जननी जणे तू भगत जणी, के दाता के सूर। नीतर रेजे बांझड़ी, माँ मती गमाजे नूर। पहली तो आप सोबड़ावास री धरती रा मिनखां ने बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। आप तेजाजी महाराज री मूर्ति रो अनावरण प्रोग्राम राखियो, कार्यकर्ताओं ने बहुत बहुत धन्यवाद। बहुत खूब सारा मिनखां ने भेळा करिया, मिनखां रो मेळो करिया करे, वो देवता हुया करे। तो एक बार सोबड़ावास रा मिनखां माथे जोरदार ताळी बजाओ। आ मूर्ति लगाई है आप, इण लारे कीं न कीं आदमी रो उद्देश्य वे के आ मूर्ति क्यों लगाऊं। घणा ही विया लोग आपरे परदादा, लड़दादा, कोई री मूर्ति तो क्यों कोनी लगाई, तेजाजी महाराज री मूर्ति क्यों लगाई? तेजाजी महाराज, आजकल तो विज्ञान खूब बढ़गो, हर चीज रो इलाज वेगो। पहली नेरां वेती कोनी, पाणी री कमी ही। जे टेम माथे इंद्र भगवान नहीं बरसता, तो किसान लोग, आ कोनकू खाली जाट, 36 कौम रा लोग जका किसानी करता, जका खेती करता, जका तेजाजी महाराज ने अरदास करता के हे तेजाजी महाराज, इंद्र भगवान रे भेळा भेळ और म्हारा खेतां माथे बरसात करो। और हळोतियो करने जावता नी, जणा 36 कौम रा लोग वो कान में आंगळी घाल पारंपरिक तेजा गायन है वो गावता। म्हारे नागौर शैली हूँ, नागौर हूँ आ परंपरा उठ्योड़ी है और पूरा भारत में फैल्योड़ी है। कठी बरसात नी वे तो आज भी म्हाणे बूढ़ा बुजुर्ग बा पुराणी शैली कान में आंगळी घाल छतरियां लेर तेजो गावे और तेजाजी महाराज री कृपा हूँ इंद्र राजा बरे। और आज भी अमेरिका री यूनिवर्सिटी रे मायने तेजा गायन माथे शोध चाले। आप यूट्यूब माथे देखियो ला, माण बटीला तेजा गायन गावे। 80-80 बरा बूढ़ा बुजुर्ग तेजा गायन गावे, इतनी लंबी राग रेड़का दे देइन, तो बी माथे शोध चाले अमेरिका में के एड़ी काई राग है, जकी रे कारणों आज तक जका तेजा गायन गावे बा में कोई बड़ी बीमारी नहीं हुई। कितनी अच्छी बात है, एक बार जोरदार ताली बजाओ। काळा बाळां रा देव तेजाजी महाराज हा, कोई जेरी डस जा तो पगां में पहली बाळा वे जाता, बा सा ने ध्यान है। अब नवोड़ा ने तो ध्यान कोनी, नवोड़ा ने तो मैं कहूँ थोड़ा दिनों आ ई ध्यान नी रेला, जे आपां यूं चालिया नी के अपणा महापुरुष कुण वेता। आ समाज ने आपरी कौम में जका महापुरुष विया बां माथे गर्व वे और दूजोड़ा ने गर्व वे के फलाणी कौम में वो महापुरुष वियो। गर्व इतो वे के अपणी धरती माथे विया, खूब सारा महापुरुष विया, खूब सारा संत विया। तेजाजी महाराज रे कोई किया करे, अबे नौसिखिया घणा है, कोई लाई नवोड़ा छोरा गाय दे जण कई, कई तेजो तेजो करे, तेजाजी भाभी कुणी? तो भाई भाभी पूछणी है तो तुलसाराम बनगांव मिलो, है नी? तेजाजी महाराज रे बारे में कीं पूछणो होवे तो कोई दूजा ने नहीं, तुलसाराम बनगांव मिलो। आपने जको इतिहास चाहिजेला वो तेजाजी महाराज रो मिलेला। मैं कोई री कॉपियां कोनी गाऊं के लंबा जटा बधाई लिया ने कणे रामनिवास राव बणूं और कणे प्रकाश मालिक बणूं। मैं ये खुद तेजाजी महाराज पर किताबें लाया, तेजाजी महाराज की वीरता को रावों ने कैसे लिखा वो सुना, वो पढ़ा और मैंने खुद तेजाजी महाराज की कीर्ति गाई। मैं ए कोन गाया के तेजो आयो नाचो, तेजा री भंदोलियां निकले। आज ताई कोई हुणियो काई? इता संसार में सूरा विया, महाराणा प्रताप जेड़ा महापुरुष ई धरती माथे हुया, बांरी वीरता गाईजी, कदी हुणियो काई के घोड़ा नाचे रे घोड़ियां नाचे रे, हुणियो काई? कदी पाबूजी महाराज रे सुणियो? खाली तेजाजी महाराज री ये भंदोलियां क्यों निकले भाई? तेजाजी महाराज री ये घोड़ियां क्यों नाचे? आपां कमजोर वेगा, अपणी कौम माथे आपां ने गर्व नहीं। लंबा लंबा जटा बधाई ले नाचो न तेजो न फलाणो न ढींकड़ो न पूछणो। बाने पूछो, जाट जाति में घणा महापुरुष विया, राजा जवाहर सिंह हुयो, राजा सूरजमल हुयो, जको 80 युद्ध लड़िया, किरूं किरूं लड़िया, एक बताई दो। सर छोटू राम हुयो, जको किसानां वाते आपरे प्राणां री आहुति दे दी। रामनारायण जिंदा वियो, एड़ा एड़ा महापुरुष विया, कदी नाम हुणियो, लेकिन फलाण जी ढींकड़ जी भणगा बाण जेड़ी कॉपियां कर कर जिंदगी में किताक दिन पार हुओ। दो नाम ले ले जाट, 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 जाट। आपां पोमी जावां, ओहो, इने काई केवां? क्यों कोनी केवो भाई? तेजाजी महाराज एड़ा हा काई जकां री घरे में बंदोलियां निकले? तेजाजी महाराज रे परिवार में, आप मारी बात ध्यान लगाई सुणजो। आप खूब वीडियो देख्यो होला नया सोशल मीडिया माथे खूब वायरल हो रिया। तेजाजी महाराज री कथा गावे, माँ के बेटा खेत में जा। हर माँ आपरे बेटा ने केवे के चाहे बेटो कितो ही मोटो हो जाए तो वो माँ वाते तो बेटो ही वे। के बेटा खेत में जा, मरियोड़ा बळदिया कठूं हजार हजार रुपया में किराए लायोड़ा। एड़ा वीडियो बणावे तेजाजी महाराज फाटोड़ा गाबा में, टूटोड़ी झूंपड़ी में बैठा, इता गरीब हा काई? अरे तेजाजी महाराज घोड़ी राखता, भाला राखता, तलवारां राखता, घोड़ी तो दाळ खावे, इता गरीब हुता दाळ कोई उधारी लाई खाड़ता काई? लेकिन ये लोग तेजाजी महाराज रो इतिहास खराब करणिया लोग है। तेजाजी महाराज रा परिवार में उदयराज जी धोळिया विया पांचवी पीढ़ी में, जका खरनाळ हमेत 25 गांवां री जागीरी आपरे कने राखी, जणा बांरे आगे कुंवर लावतो, छत्री केवता बाने, कुंवर तेजपाल जी नांव बाजतो। आ है काई? उदयराज जी पछे विया नरपाल जी धोळिया, नरपाल जी पछे विया कामराज जी धोळिया, कामराज जी धोळिया पछे विया बोहितराज जी धोळिया और बोहितराज जी रे विया ताहड़ जी धोळिया। ताहड़ जी धोळिया सजनो दो ब्याव किया। पहलो ब्याव करियो अजमेर में तबीजी त्योद गांव में, जाणी जाति रा जाट हा बांरे बठे। कृष्ण जी जाणी हा, कृष्ण जी रे बेटा हा दुल्हन जी जाणी, और दुल्हन जी जाणी री बेटी ही राम कुंवरी, बीरे साथे ताहड़ जी रो ब्याव हुयो, लेकिन कोई औलाद कोनी हुई। तो दूजो ब्याव नागौर कने आटियासन गांव में आटियासन रा फड़ोदा जाट हा, बांरे बठे करियो ब्याव। जेठो जी फड़ोदा रा बेटा विया करणो जी फड़ोदा, और करणो जी री बेटी हुई रामी। रामी हूँ ताहड़ जी रो दूजो ब्याव हुयो जणा पांच लड़का विया। रूप जी, रण जी, गुण जी, मेहर जी, नग जी और पांचां रो ब्याव करियो रत्नावली, शेरा, रीता, राजा और माया रे साथे। एक बेटी जलमी जकी रो नाम राखियो राजलबाई, जकी ने परणाई तबीजी सियाग जाति रे मायने। रामपाल जी सियाग रा बेटा विया जोर जी सियाग, बांरे साथे राजलबाई रो ब्याव करियो। अपणे बीचे पूर्णनाथ जी बावजी पधारिया, जसनाथी संप्रदाय में कुछ बार जोरदार ताली बजाई स्वागत करो बावजी रो। मारा अच्छा सनई है, मारी जोड़ी रो साधु नहीं मिलियो, लेकिन आगे करूं सनई। तो शंकर भगवान री कृपा हूँ रामकुंवारी माता नाग देवता शंकर भगवान री सेवा करी। तो काफी वर्षां बाद विक्रम संवत 1130, माघ सुदी 14, वार गुरुवार, 29 जनवरी 1074 रे मायने तेजाजी महाराज रो माता रामकुंवारी रे पेट री कोख हूँ जन्म होयो। और थोड़ा दिना पछे एक बाई जलमी जकी रो नाम राख्यो बूंगरी बाई। ए अपणे भंवर जी लेगा है, डेगाणा रा है। और एण बठा रा राव हुया भेरूजी भाट, जकां णी बही में तेजाजी महाराज री ए बातां लिखियोड़ी। ए देखो भंवर जी खड़ा हुई जाओ एक बार। भेरूजी तेजाजी महाराज रो बढ़िया इतिहास लिखियो। और भेरूजी रे नांव रा सी है भंवरू जी है, जका बहुत बढ़िया तेजाजी रे भजनां माथे नाचे। एक बार जोरदार ताली बजाओ, थोड़ा देर पछे एणी हाजरी वेला। अने तेजाजी महाराज रो विक्रम संवत 1130 में जन्म हुयो। क्या करे शिव शक्ति रो जोड़ो वे। अने पनेरा झांझर जाति रा जाट हा। महेश जी जाट झांझर, महेश जी रे बेटा हुया रायमल जी झांझर। बांरे बठे विक्रम संवत 1131 में शक्ति रो अवतार वे, जकी रो नाम पेमल राखीजे। तो तेजाजी महाराज 7-8 महीना रा हा और पेमल सती माता 3-4 महीना रा हा। बण टेम दोनों परिवार पुष्कर मेले गया। और आजकल आला दई पहली पइया तो देखता कोनी के भाई जी रे ट्यूबवेलां कित्ती री, स्कॉर्पियो गाड़ी खुद री एक फाइनेंस करोड़ी, पहली मिनख देखता। नागा तू नगर गयो, मन मेला होया नहीं, मिलिया घणा अनेक पण जांसूं मन रलिया नहीं। तो मिनख मिल जातो हकरो तो बीनो रिश्तो कर देता। तो तेजाजी महाराज और पेमल रो बाळपणे विवाह होगो। कोई तेजाजी महाराज ने आज वीडियो में बतावे ना 30-30 बरा बंदोलियां काढ काढन, यूं तेजाजी महाराज कोनी परणीज्या। तेजाजी महाराज रो बाळपणे विवाह होयो पीळा पोतड़ा में। आ पुराणी कथा सुणी वोला। तेजाजी महाराज ने खुद ने ही ध्यान कोनी वे, आपरी माँ ने पूछे तो माँ केवे, थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा वो। थारी काका बाबा कर दी सगाई कंवर तेजा वो। म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। हे म्हारा तेजा ने परणायो पीळा पोतड़ा। तेजाजी महाराज रो बाळपणे विवाह होगो। लेकिन कुछ समय बाद तेजाजी रा पिताजी ताहड़ जी और तेजाजी रा मामी सुसरो हा जका काळा जाति रा जाट हा, बेणो नाम हो खाजू जी काळा, बेणे आपस में कोई बोलचाल वेगी और गुस्सा गुस्सा में तलवारां खंचगी और ताहड़ जी रा हाथों खाजू जी काळा रो माथो पड़गो। दोनों परिवारां में खटास पड़गो, दुश्मनी वेगी। तेजाजी री सासू बोदल दे जकी रो नाम हो, कह्यो रे जको म्हारा भाई ने मारियो, बठे म्हारी बेटी ने बींदणी बणाई, कोई आज मेलूं न कोई काल। दोनों परिवार में टूटण पड़गी। धोळिया झांझरां ने भूलगा, झांझर धोळिया ने भूलगा, समय दिन निकलता रिया। अठीने तेजाजी महाराज जो जवान विया, माँ कियो रे बेटा, जाट रो बेटो, हुता हुता काम नहीं सरे बेटा, खेत में जा। कियो माँ, खेत में तो नौकर चाकर घणाई गियोड़ा, हाळी घणाई गियोड़ा। माँ केवणे लागी बेटा, ओ चौमासा रो मौसम, अरे हाळी रे बायोड़ा मूंग मोट निपजे तेजा वो। हाळी रे बायोड़ा मूंग मोट निपजे बेटा वो। म्हारा तेजा रा बायोड़ा मोती नीपजे। ए म्हारा लाल्या रा बायोड़ा मोती नीपजे। हे बेटा, घर परिवार भरियो भरियो है, लेकिन जाट रो बेटो खेत में हकरो लागे बेटा, चाहे कितो ही लखपति वे जा, खेत बिना जाट होपे कोनी बेटा, खेत में जा, थारे बायोड़ा मोती निपजे। तेजाजी महाराज बेलिया ले खेतां गया, भाभी भातो लेर मोड़ा आया। कियो ए भाभी, मोड़ा घणा आया, औरां री भातो ले भतवारियां आई बे पाछी घरां गी, ओ थे इता मोड़ा पधारिया। भाभी कियो देवर जी, काम घणो आ तो है कोनी, छोटो परिवार है, इतो लांठो परिवार है। कियो भाभी, इतो काई काम है? भोजाई केवणे लागा। अरे मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा वो। मैं तो मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा वो। अरे मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। अरे मण रो रांध्यो रे खाटो खीचड़ो। अरे दौड़ी आई लार की लार कंवर तेजा वो। मैं तो दौड़ी आई लार की लार कंवर तेजा वो। म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो। ए देवर जी, मण पीस्यो मण पोयो कंवर तेजा, मण रो रांध्यो खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार कंवर तेजा, म्हारा नान्या ने छोड़्यो हींडे रोवतो। देखो बे पीछे बादशाह बैठा एकला ही। अर तेजाजी महाराज री लाइन माथे दोनों ऊंचा हाथ कर ताली बजाओ, एक बार बार बाते जोरदार ताली बजाओ। इने किया करे आत्मज्ञान, अनुभव और इतिहास रो जाणकार आदमी। तो तेजाजी महाराज कह्यो, भाभी तो ई रोटियां ठरगी। अब भाभी घणाई कह्यो तो लुगाई रा जात हा, मुंडा मूं बोल जी, आपां ही कहता घणाई गुस्सा में बात। कियो देवर जी, इतनी काई बात करो, इतनी रोटियां ठरगी तो थाणी लुगाई ने लेर आओ। बा ऊना ऊना फलका घाली, आए भाभी म्हारी कठे लुगाई? कियो थारा माजी ने जाय पूछो, थारो बाळपणे विवाह हुगो। और इता ही ऊना ऊना फलका भावे, जणा थारी लुगाई घाली देवर जी, माऊ बोलाई दे। तेजाजी महाराज कह्यो, भाभी, थारा बोल काळजे घाव करिया, अबे जे धोळियो रोटी जीमेला, तो लुगाई रे हाथ री जीमेला। ए थारा बेलिया राख, हरियो हरियो घास खाजो बेलिया म्हारा, पाणी पीजो थे गेंद तळाव। बेलिया ने छोड़ घरे आया, हे माँ, भाभी मने लुगाई रा मोसा बोलिया, सासरे जाऊं। हे बेटा, गेली बातां मत कर, भाभी ने मैं हाका करूं, तू ए बातां भूल जा। कियो नहीं माँ, तेजे वचन कर लिया, धोळियो रोटी जीमेला तो लुगाई रे हाथ री जीमेला। भाभी आया, देवर जी गलती वेगी, रीस रीस में कह दियो, माफ करो। कियो नहीं भाभी, थाणे माथे मने कोई गुस्सो नहीं, थे मारे माँ बराबर हो, लेकिन ओ जाट रो बेटो आपरा वचन नहीं हारे, मने थाणे माथे कोई आफरो नहीं, कोई गुस्सो नहीं। जोशी जी ने बुलाया, कियो टीपणो देखो, मारो बेटो सासरे जावे, मारो देवर सासरे जावे। पुराणी दुश्मनी ही, तो जोशी जी ने सुगन पुछाया। जोशी जी टीपणो देख कियो, हे तेजाजी, सासरे मती जाओ, सुगन चोखा कोनी वे, पतड़ा में मोरत चोखो कोनी। और हे तेजाजी, बुरो मती मानियो, मने थारी मौत दिखे, मने थारी देवळी दिखे, तेजा सासरे मती जा। अरे जोशी जी, कड़वा बोल मत बोलो। कियो तेजाजी, मने दिखे जेड़ी बात बताऊं। तेजाजी महाराज कियो, जोशी जी, थारो टीपणो थे पाछो ली जाओ। सूर ने देखे टीपणो, वार ने देखे सूर। अरे मरणा ने मंगल गिणे जारे मुख पे बरसे नूर। मरणा कबूल, लेकिन धोळियो आपरी जबान नहीं पलटे, सासरे तो तेजो जावेला। तेजाजी महाराज सासरे रवाना वेगा। खोटा खोटा सुगन विया, बळीता रा गाडा मिलिया, खाली भांडे पणियारिया मिली, खुला जटा नारी मिली, कांकड़ में कोचरा कुलावणे लागी। तेजाजी महाराज आपरी पूठ नहीं फोरी। सासरे गया, सासू कड़वा बोल बोलिया, ओळख लिया तो ही कड़वा ही बोलिया, क्योंकि पुराणी दुश्मनी याद आयगी कि ओ कुण आयो काळा रा खायोड़ा, चूंगता भिड़काया बाळक बाछड़ा। तेजाजी महाराज कियो, ए लीलण, आई ज्यों पाछी घिर जा, नुगरा री धरती में बासो नहीं करां। तेजाजी आपरी लीलण ने पाछी घेर ली। पेमल आई पगां पड़िया, हे परण्या, लेवण ने म्हने आया, मारे माथे दया देखो, हे परण्या, 30 बरूं थारी सुरता देखी हूँ। बालपणे परणीजिया मने ध्यान कोनी हो, लेकिन आज आपरी सुरता देखी हूँ। हे साहिबा, मने छोड़ मती जाओ, मारे माथे दया करो। तेजाजी महाराज पेमल रे मनायोड़ा पाछा घरां जावे। सासू भोजन बणायो, भोजन जीमियो और 5 मिनट आपरी लुगाई ऊं बात कोनी करी। लाछां गुजरी रोवती आई, अरे जीजाजी, म्हारी गायां चोर लेगा, थे वारा छड़ो। आज आपां इता लोग बैठा, हारे गियोड़ा वां, होच लो 30 बरूं अबे तो मिलणो कोनी वे, क्योंकि हगाई उते वीडियो कॉल माथे बात हो जा, कटी कटी पहली हरू हो जा। लेकिन होचो के हगाई बहुत दोरी हुई, 30 बरों हुयो जणा हगाई हुई, पछे वो भाई परणीज ने गयो और कह दियो, इने के एड़ो काम पड़गो तो आपां पाछा आवां काई। हाला कहवे तो फोन स्विच ऑफ कर लां, लेकिन पाछा नहीं घिरां। लेकिन तेजाजी महाराज ने लाछां आई, कियो जीजाजी, मारी गायां चोर लेगा, थे वारा छड़ो। कियो लाछां, मैं तो खुद मारी लुगाई ने लेवणे आयो और थारा गांव री ऊंधी रीत, थे पावणा ने आगे नाते मेलो। लाछां केवणे लागी, जीजा, ए जका हाथां में शस्त्र, ए मती राखो, घोड़ी मती राखो, मैं थने वार छड़णो कोनी केऊं। लाछां केवणे लागा। अरे छतरी थारो धर्म हाटे हे कंवर तेजा ओ। अरे छतरी थारो धर्म हाटे हे कंवर तेजा ओ। ए भाला ने तलवारियां बोझां क्यों मरो? अरे भाला ने तलवारां बोझां क्यों मरो? ए जीजाजी, शस्त्र हेठा मेल दो, थाने वार छड़णो कोनी कूं। जाटणी रो जायो है, घोड़ी राखे, हाथ में तलवार राखे, हे जीजा, तू वार नहीं जाई, तो काई मैं लुगाई री जात वार जावांला? तेजाजी महाराज कियो, लाछां, एड़ा बोल मती बोल, एड़ा बोलां रे कारण धोळियो सासरे आयो, और थारा चुभता बोलां रे कारण ओ धोळियो वार में जावेला। कियो जीजा, गायां बिना मारा भूखा बाछड़ा रोवे, वार नहीं जावे तो ही कह दे, मैं कोई दूजो रास्तो नाळूं। कियो ए लाछां, ओ जाटणी रो चुंग्योड़ो है, आपरी जुबान नहीं पलटेला। समुद्र रो पाणी खाली वे जा, बेमाता रा लेख झूठा पड़ जा, लेकिन ओ धोळियां रो जायो आपरी जुबान नहीं पलटेला। नीर नदी समुद्र नीठे, कंचन लगे काट, अरे जिण आखर बेरा मिटे, उण दिन नटेला ओ जाट। मंझांदा री रात, गायां रे झगड़े रवाना वेगा। पेमल घणा ही मनाया, हे पतिदेव, मंझांदा री रात, पग पग माथे काळो नाग बैठो, माँ कड़वा बोल बोलिया, मती जाओ, लेकिन तेजाजी महाराज नहीं माने। रस्ता में काळो नाग जळतो देखियो, भाला रा फटकारा ऊं बारे काढ़ियो, कियो रे आग में जीव बचे। हाकरा मिनख ने कठी जस कोनी। वो काळो केवणे लागो, हे तेजाजी, थे बहुत बड़ो अन्याव करियो। ए बेटी रा बाप, थारो लाखीणो जीवन बचायो, लाखीणी थारी जान बचाई, सुण ले बासक काळा, तू करता भलाई ओगण मारियो। कियो भलाई नहीं करी, थे मारो जीवन नरक में घाल दियो। आज मैं भगवान हूँ मिलतो, मैं 100 वर्ष रो वेगो, पेट रगड़ रगड़ घणो दुख पाऊं। मारा भगवान हूँ बिछेवा कर दिया, थने डस ने बदलो लेऊंला। कियो हे नागराजा, काम तो हखरो करियो, लेकिन थे गळे पड़गा, बीरो कुण कर सके जकां रे भगवान आडो फिर जावे। कियो नागराजा, मैं काम हखरो करियो, मने जावण दो, रस्तो मती रोको। कियो नहीं, थने डस ने बदलो लूंगा। तेजाजी महाराज कियो नागराजा, थने डसणो वे तो डस लेजे, पहले मने मारी गाय माता री रक्षा करण दे, पाछो आय थारी बम्बी बेर चुकाऊं। नागराजा कियो रे वा रे जाटणी रा जाया, मौत हूँ आगो जावणा बहाना ढूंढे, मौत रे पाछो कोई गळे आयो। तू यूं कह दे तेजा कि मैं अठूं भागणी चाहूं, मैं नाणी चाहूं। तेजाजी महाराज कह्यो, नागराजा, ओ धोळियां रो जायोड़ो कायर कोनी। मैं गाय माता री रक्षा कर और पाछो थारी बम्बी आई बेर चुकाऊंला। आ दूजो कोई आदमी मंझांदा री रात में मारो साखी कोनी, लेकिन ई चांद और खांडिया खेजड़ा री साख दिराऊं, जे जाटणी रो जायो हूँ, थारी बम्बी आज बेर चुकाऊं। कियो रे वा रे सूरा, झगड़ा में थारी जीत होवेला। तेजाजी महाराज काळा नाग नो अमर आशीष ले झगड़े गया, तलवारां रंगजड़ लागी, भाला तलवारां खड़खड़ने लागी, शरीर खूनो रातो वेगो, लेकिन सूरो गायां घेर और लाई लाछा ने हेलो पाड़ियो, हे लाछा, गिण गिण गाय संभाळो लाछा गुजर वो, गिण गिण गाय संभाळो लाछा गुजर वो। अरे राम री छाया में मेलो बाछड़ा। हे लाछा, ए थारी गायां संभाळो, लेकिन जस कठे मिनखां? कियो हे जीजाजी, मारी गायां तो लाया, लेकिन सारां रो विनायक मारो काणो केड़ो लारे रेगो। अरे लाछा, थने मारा शरीर रा घाव कोनी दिख्या, थारो काणो केड़ो दीखो। देख लाछा, सैकड़ों चोरां पीछे धोळियां रो जायो एकलो लड़ियो, थारी गायां घेर आयो, बे थने कोनी दिखी। मारे शरीर में तलवारां भाला पार वेगा, बे थने कोनी दिख्या, लेकिन थने थारो काणो केड़ो रेगो। लेकिन लाछा, थारो काणो केड़ो लाऊंला, पाछो बार में जाऊंला। हे लीलण, आई ज्यों पाछी घिर जा, आ लोयां री तिरसाई लाछा गुजरी। तेजाजी महाराज पाछा रवाना वेगा। जावता छोरा ने पाछो हेलो मारियो, मारो काणो केड़ो दे दो। तलवार शरीर रे आर पार वेगी। चोर घात लगाया बैठा, तेजाजी महाराज रे शरीर में भाला पार वेगा, लेकिन काणो केड़ो संभाळ लाछा ने दियो, हे लाछा, ओ थारो काणो केड़ो। तेजाजी महाराज रो केसरियो पूरो रातो वेगो, खूनो लोया काया लथपथ वेगी। कियो हे लीलण, अबे बम्बी चालो, पूरबला जन्मां रा बेर चुगाणा है, मारे कुळ रो मान बढ़ाणो है। आ नी वे लीलण, तेजो वचन हार जावे, मने काळा नाग री बम्बी लेर चाल। 1000 साल पहली ई कलयुग में वचन दिया बे पार करिया और मौत रे हामा जाय काळा नाग ने हेलो पाड़ियो। अरे सूता की छोड़ी नींद बासक राजा वो, सूता की छोड़ी नींद बासक राजा वो, ओ बारे तो घूमे रे बेटो जाट को। अरे बारे रे घूमे रे बेटो जाट को। बासक राजा आंख खोली, पगां नीचूं जमी निकळ गी रे। आ धरती सूरां ऊं खाली कोनी हुई, एड़ा मरद ई धरती माथे। कियो जा रे तेजा, संसार में थारूं मोटो कोई देव नहीं वेला। जा तू संसार री मौजां माण, थने नहीं डसूं, थने डस लियो। भगवान ने कांई मुंडो बताऊंला, थार जेड़ा संसार में सत्यवादी रिया कठे, जाओ जिंदगी री मौजां माणो। तेजाजी महाराज कियो नहीं नाग राजा, तेजो वचनां ऊं झूठो नहीं पड़े। मैं म्हारो वचन पूरो करियो, बम्बी आयो, थे मने डस थारो वचन पूरो करो। नाग राजा विचार करियो, एड़ा सत्यवादी ने डस लियो, भगवान ने कांई मुंडो बतावां। कियो नहीं तेजाजी, थे जाओ, थाने नहीं डसूं। तेजाजी महाराज कियो नहीं डसोला, ओ धोळियो बम्बी नहीं छोड़ेला, थाने डसणो पड़ेला। तेजाजी महाराज हठ झेले रे। नाग राजा कियो रे वा रे सूरा, के तो संसार में हुयो सत्यवादी राजा हरिचंद, जको आपरो सत नहीं हारियो। आज हूँ दूजो सत्यवादी वेला, धोळिया कुल में तेजो, थारे सत्यवादी लागेला। आज आपां केवां सत्यवादी वीर तेजाजी महाराज। तेजाजी महाराज कियो नहीं नाग राजा, चाहे कीं कहो, तेजो बम्बी नहीं छोड़े। नाग राजा फिर बहाना बणावे, विचार करे, बहानो बणाऊं, तेजो जी चलिया जाए बम्बी। कियो थाने कठे डसूं, थारा पूरा शरीर में घाव वेगा और वो काळो कंवारी जागां बिना नहीं डसे। तेजाजी महाराज केवणे लागा, म्हारी जीभड़लियां ते डंके भरो नी बासक राजा वो। म्हारी जीभड़लियां ते डंके भरो नी बासक राजा वो। म्हारे लीलण रे हाने पे घालो बेसणो। तेजाजी महाराज हठ नहीं छोड़े, तो नाग राजा भादवा सुद दशमी रे दिन तेजाजी महाराज रे भाले चढ़ता चढ़ता तेजाजी महाराज री जीभिया डस जावे और मात्र 30 बर री उम्र में तेजाजी महाराज संसार में एड़ो काम कर जावे, आज गांव गांव, घर घर, घर घर देवली लागे। आ बात तो थे खूब सुणी वोला। अबे 5 मिनट और म्हारी बात सुणजो। थाने लागेला के तेजाजी महाराज रियल में, वास्तव में कोई सूरो हुयो, जकां रो इतिहास कीर्ति मिनखां तक जाणी चाहिए। तेजाजी महाराज रे ज्यूं ही नाग राजा डसे, पूरा शरीर में जेर फैले और शरीर जेर ऊं नीलो पड़ जावे। कने आसू नांव रा देवासी बकरियां चरावे। तेजो जी आसू ने हेलो पाड़े, आसू दुख में काम आवे, जको ई घर को भाई म्हारा साचोड़ा समाचार घरे कीजे। आसू दौड़तो दौड़तो आयो, तेजाजी महाराज ने नाग डस्योड़ो, पूरो शरीर कलर चेंज वेगो, रंग रातो वेगो, केसरियो जामो रंगीज्योड़ो और नाग डसणो पूरो शरीर हरो हरा कलर रो वेगो, जेर फैलगो। कियो आसू, दो समाचार कीजे, म्हारो मोळियो म्हारी गोरी पेमल ने दीजे और म्हारी सासू ने म्हारा राम जोहारड़ा कीजे। आसू देवासी रोता रोता तेजाजी रो मेहमद मोळियो ले और पेमल बाईसा ने हेलो पाड़्यो, हे पेमल बाईसा, बेगा बारे आओ। एक तो आदमी राजी खुशी हेलो पाड़े, एक कोई आदमी रोवतो हेलो पाड़े, बीरी आवाज में फर्क वे। पेमल कियो, आसू, थारो गळो भरीज्योड़ो कीकर लागे, थे रोवता कीकर बोलो, काई बात है? कियो, पेमल बाईसा, बेगा बारे आओ। अरे आसू, यो काई? हे पेमल बाई, भगवान खोटी करी, थारो सुरजी आंथगो, बेमाता लेख ओछा लिखिया और तेजो जी सांप री बम्बी काम आयगा। अरे आसू, एड़ा बोल मती बोलो, म्हारा धणी री 5 मिनट सुरता देखी, मुंडा मूं थूको आसू, एड़ा काई चुभता बोल बोलो। कियो बाई, भगवान खोटी करी और तेजो जी संसार में नहीं रिया, सांप री बम्बी काम आयगा। आए माँ, आया परण्या ने कड़बी बोली, म्हारा परण्या ने थूं कियो काळो डसेला, बो डसगो। जे वचन हाचा वे, जे मुंडा री जबान हाची वे, तो हे माँ, तू वन में रोजड़ी होयोड़ी फिरेला, थने धान हाथ नहीं आवेला। माँ ने श्राप दे, पेमल बाईसा सत रो नारेळ ले और सांपरी बम्बी जावे। नाग राजा रोवणे लागो, हे बाई, मने श्राप मती देजे, तू शक्ति रो अवतार है, मारो कुळ रो नाश हो जावेला। पेमल केवणे लागा, नाग राजा, थारो कोई दोष कोनी, मारा लेख एड़ा लिख्योड़ा, मारा बेमाता लेख ओछा लिख्या, मारा ए जोग हा। और सूरज भगवान अरदास करे, हे भगवान, मां में सत होवे, मैं मारा परण्या ने परमात्मा मान्यो, तो मारा परण्या रे साथे सरगा में मिलणा कर दे, मारा धणी रे हाथे मने अग्नि दे दे। किया करे, अग्नि देवता प्रगट विया, सूरज भगवान और तेजाजी रे लारे पेलो जीव सती हुगो पेमल माता। पेमल माता ने अग्नि में जळता देख नाग राजा घणो पिछतावो करियो, हे भगवान, तेजाजी ने वचना में ले डस लिया और आपणे कारण आ पेमल सती वेगी। भगवान ने काई मुंडो बताऊंला। रोतो रोतो काळो नाग आपरी फुण पटक पटक और आपरी बम्बी माथे काळो नाग भी आपरा प्राण त्याग दिया। दूजो जीव सती वेगो तेजाजी रे लारे। आप भगवान राम री फोटो देखी, लेकिन दुश्मन री हाथे फोटो कोनी आवे। काई बंटी भाई, रावण री राम रे हाथे कदी फोटो कोनी आवे, कंस री कृष्ण भगवान रे हामी फोटो कोनी आवे, लेकिन तेजाजी रे हाथे नाग री फोटो आवे, क्योंकि तेजाजी महाराज री परीक्षा लेवणे आयो और तेजाजी महाराज रे साथे आपरा प्राण त्याग दिया नाग देवता। आज तेजाजी महाराज रा नाम लेवो, तेजाजी महाराज रे नाम री तांथी बांधो, केड़ो नाग लड़ियोड़ो वे तो विष उतर जावे। तेजाजी री घोड़ी लीलण, तेजाजी कनू रवाना हो साचोड़ा समाचार ले और सुसारा री कांकड़ू। हाँ भाई, लीलण घोड़ी दौड़ती दौड़ती सुरसुरा री कांकड़ू पाछी खरनाळ आवे। तो खरनाळ उगुणी साइड में तेजाजी महाराज रो एक खेत हो, जका खेत रो नाम हो बाछुंडियो खेत। बठे तेजाजी महाराज रा बेन छोटा थका बूंगरी बाई, ओ भाई बेटो जिताक 8-9 बरा हा, और बारे साथे एक नायका री बाई, दोनों ही छोटा छोटा गाय रा बाछड़ा चारे। कोड करे, कोई के मारो मामो मामी ने लेन आई, कोई के मारो काको काकी लाई, कोई के मारो भाई भाभी ने लेर आई। तो छोटा छोटा टाबर यही बातां करे। अड़नू लीलण घोड़ी आती दिखी और बूंगरी बाई कड़ा राजी विया। देख देख बाई, मारी घोड़ी लीलण आयगी, मारो बीरो न भाभी आता वेला। लीलण घोड़ी ने खेत में आती देख और बूंगरी बाई माथा माथे हाथ फेर कियो, लीलण तू आयगी, मारो बीरो कटे, तू बधाई देवणे आई वेला, मारी भाभी न बीरो लारे आता वेला। लीलण बोली नहीं, मुंडा माथे हाथ फेरियो, हे लीलण बता मारो भाई कठे, मारी भाभी कठे? इतो केवता ही लीलण रे आंख्या मूं आंसुआं री लड़ी छूटगी। बूंगरी बाई कियो, लीलण रोवे क्यों, बता मारो बीरो कठे, मारी भाभी कठे, रो मत। ओ तो खुशी रो दिन है आज, मारो बीरो मारी भाभी ने लेर आयो वेला, तू रोवे क्यों? हे बूंगरी बाई, भगवान अनीति करी अठे, भगवान खोटी करी, थारा बीरो सापरी बम्बी काम आयगा, थारा भाभी। आया लीलण, एड़ा बोल मथी बोल, बीरा री सुरता देख्या बिना पाणी कोनी पीऊं, मैं जीवती कीकर रेऊंला। हे लीलण, मुंडा मूं थूक चुभता बोल मथी बोल, मने बीरा रो घणो कोड। बूंगरी बाई केवणे लागा। अरे एड़ो काई संदेशो तू लाई लीलण मारी ए, एड़ो काई संदेशो तू लाई लीलण मारी ए। अरे बीरा बिन दोरो जग में जीवणो, अरे भाईड़ा बिन दोरो जग में जीवणो। बूंगरी बाई बठी तळाची खाई हेटा पड़ जावे। हे धरती माता, मने म्हारा भाई बिना नहीं जीणो, मने इस संसार में नहीं रहणो। धरती माता फाटी और बूंगरी बाई धरती में समायगा, तीजो जीव सती हुई। बूंगी बाई ने धरती में समाता देख, साथे नायकां रा भाई हा, बे रोवणे लागा, म्हारी बेन बूंगरी नहीं री, म्हारा तेजाजी नहीं रिया, म्हारी भाभी चली गई। मैं किर कने खेलूंला कूदूंला, मैं किर हाथे बाछड़ा चारूंला, मने संसार में नहीं रहणो। बा नायकां री बाई भी बठे आपरा प्राण त्याग दिया। चार जीव सती वेगा तेजाजी रे लारे। तेजाजी री घोड़ी लीलण घरे जा और माता रामकुंवारी ने निजरां देखी बात बता, साचोड़ी बात के और गांव खरनाल री तळाब माथे जाय तेजाजी री घोड़ी लीलण भी आपरा प्राण त्याग दिया। संसार में एड़ो सूरो वियो, जका रे लारे पांच पांच जीव सती वेगा। म्हारी तेजाजी महाराज री गाथा आपने अच्छी नहीं सच्ची लागी वे, दोनों हाथ ऊंचा कर जोरदार तेजाजी महाराज रो जयकारो। बोले तेजाजी महाराज की।